చిండీలో పెరుగుతున్న స్వామి చింతపల్లిలో పద్దెనిమిది సంవత్సరాల క్రితం సువర్ణ మహాయంత్ర సహితంగా అఖండ వైభవపేతంగా అత్యంత శక్తివంతంగా భక్తుల యొక్క చింతితార్థములను మరి స్వర్ణమయుడై బంగారు తండ్రి అద్భుతమైన కొన స్వామి గారు కార్యవహ ప్రతిక్ష నాయంగా ఈనాటి చేత కొని స్వామి సమహరించి 19వ వార్షికోత్సవ ఈ

से वस्तु दा मार सप्ताह जा भारी देहना मारुंगा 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 अबोध नहीं काजना सुते दा स्तन नमस्वर परिहारी हमसे मले जा अगर होता पने उस चार जा मैं भले जा अपने नरगढ़ी मैं शंकरा जा thank <laughs> you

साईं श्री साई जय जय साईं जय जय साईं ओम साई श्री साई जय जय साईं जय जय साईं ओम साई श्री साई जय जय साईं जय जय साईं ओम साई श्री साई जय जय साईं जय जय साई श्री साई जय जय साईं जय जय ॐ साई श्री जय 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 श य जयसाई श्री साई जय जय साईनाथाय चरणं शरणं ॐ श्री वाँच्णारा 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 साईनाथाय चरणं रणं ॐ श्री साईनाथाय चरणं शरणं ॐ श्री साईनाथाय चरणं शरणं ॐ श्री सायिनाथाय चरणं शरणम् ॐ श्री साईनाथाय चरणं शरणम् श्री सायिनाथाय चरणं शरणम्